বাবা একদম স্লো হয়েছে ফিল্ডিং में समझ अरे तू मारी तो साइड भाई तो मैंने भी तो साइड नहीं बोले ए निकल जा अरे हमारा लाइव में बोले से ताल में दिखा दो भाई पास बोले अच्छा জাকের আলী জয় ए রাবি বল আগাবে না জোরে জোরে মার আমাদের বলিং হিটে আগে গেলে